ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य म अवइया 1 नवंबर ले समर्थन मूल्य म धान खरीदी शुरू, मुख्यमंत्री ह करिन घोषणा। प्रदेश म कांग्रेस, बहुजन समाज पार्टी अउ जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के कई नेता मन ह आज भारतीय जनता पार्टी म करिन प्रवेश। अउ सूरजपुर जिला के खजूरी गांव म आकाशीय बिजली के चपेट म आए ले दू झन मनखे के मउत अउ तीन लोगन मन घायल। अब समाचार विस्तार ले। राज्य म अवइया 1 नवंबर ले समर्थन मूल्य म धान खरीदी शुरू करे जाही। ए घोषणा मुख्यमंत्री भूपेश बघेल ह करिन। एखर बर प्रदेश म बड़ स्तर म तैयारी शुरू कर दे हे। धान खरीदी के दौरान किसान मन ला कोनो प्रकार के परेशानी ना हो, एखर बर सबो धान खरीदी केंद्र मन म जरूरी इंतजाम करे के निर्देश अधिकारी मन ला दे गे हे। राज्य म फिलहाल धान उपार्जन बर नवा किसान मन के पंजीयन के काम चलत हे, जउन 31 अक्टूबर तक चलही। इस साल पंजीकृत किसान मन के संख्या 25 लाख ले ऊपर पहुंचे के अनुमान हे। भेंट मुलाकात कार्यक्रम के तहत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बालोद जिला के डौंडी लोहारा विधानसभा क्षेत्र म आज 159 करोड़ रुपया के लागत के आने-आने निर्माण काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। ए विकास काम म आदिवासी बालक बालिका, सड़क निर्माण अउ स्कूल भवन के उन्नयन कार्य शामिल हे। उहें, मुख्यमंत्री ह दल्ली राजहरा म आने-आने समाज के प्रमुख अउ सामाजिक संगठन के प्रतिनिधि मंडल ले मुलाकात करिन। ए मउका म ओमन दल्ली राजहरा म 100 बिस्तर वाला अस्पताल अउ लाइब्रेरी बनाए बर 30 लाख रुपया के मंजूरी दीन। प्रदेश म कांग्रेस, बहुजन समाज पार्टी अउ जनता कांग्रेस छत्तीसगढ़ जे के कई नेता मन ह आज भारतीय जनता पार्टी म प्रवेश करिन। बता दन कि भाजपा म प्रवेश करइया अधिकांश नेता बागी रिहिन, जेमन ह घर वापसी करिन। रायपुर म आयोजित भाजपा प्रवेश कार्यक्रम म पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ छत्तीसगढ़ सह प्रभारी नितिन नबीन समेत आने बड़का नेता मन मौजूद रिहिन। भाजपा म प्रवेश करइया प्रमुख नेता म बसपा के पूर्व विधायक कामदा जोल्हे, बालोद कांग्रेस के पूर्व जिला अध्यक्ष अभिषेक शुक्ला अउ रायगढ़ के पूर्व विधायक विजय अग्रवाल शामिल हे। भारतीय जनता पार्टी डहार ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्म दिवस के बेरा म छत्तीसगढ़ के संग देश भर म सेवा पखवाड़ा मनाए जात हे। इही कड़ी म भाजपा जिला इकाई डहार ले मुंगेली म स्वास्थ्य परीक्षण शिविर के आयोजन करे गिस, जेमा 200 मरीज मन अपन स्वास्थ्य परीक्षण कराइस अउ ओमन ला दवाई घलो दे गिस। कार्यक्रम म प्रदेश भाजपा अध्यक्ष अउ सांसद अरुण साव, विधायक पुन्नूलाल मोहले के संग आने-आने जनप्रतिनिधि मौजूद रिहिन। ए बेरा म आज जिला भाजपा कार्यालय म रक्तदान शिविर के आयोजन घलो करे गिस। जांजगीर अउ जैजैपुर म कांग्रेस पार्टी के सम्मेलन आयोजित करे गिस। ए दौरान जैजैपुर म पार्टी कार्यकर्ता मन ह रैली निकालिन अउ कांग्रेस के प्रदेश प्रभारी पीएल पुनिया, प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम अउ नगरीय प्रशासन मंत्री शिव डहरिया के स्वागत करिन। ए मौका म पार्टी नेता मन ह कार्यकर्ता मन के आह्वान करिन कि ओमन अवइया विधानसभा चुनाव म जीत बर अभी ले तैयारी शुरू कर देवय। उहें, जांजगीर म मीडिया ले बात करत श्री पुनिया ह किहिन कि कार्यकर्ता मन ले चर्चा करे जात हे, यदि संगठन म कोनो प्रकार के कमी हवय, त ओला दूर करे के प्रयास करे जात हे। केंद्र सरकार के जन कल्याणकारी योजना के प्रचार प्रसार ला बढ़ावा दे के उद्देश्य ले पत्रकार मन बर अंबिकापुर म मीडिया कार्यशाला वार्तालाप के आयोजन करे गिस। पत्र सूचना कार्यालय रायपुर डहार ले आयोजित ए कार्यक्रम के मुख्य अतिथि केंद्रीय जनजातीय कार्य मंत्रालय के राज्य मंत्री रेणुका सिंह रिहिन। ए मौका म श्रीमती सिंह ह केंद्र सरकार के योजना अउ प्रधानमंत्री डहार ले दे गे पांच संकल्प के बारे म पत्रकार मन ला जानकारी दीन। ओमन ह पत्रकार मन ले आह्वान करीन कि ए योजना के प्रचार प्रसार म महत्वपूर्ण योगदान देवे, जेखर ले हितग्राही शासी योजना के लाभ ले सके। कार्यशाला म पत्र सूचना कार्यालय रायपुर के निदेशक कृपाशंकर यादव ह जिला, ग्रामीण अउ आदिवासी अंचल के पत्रकार मन ला केंद्र सरकार के आने-आने जन कल्याणकारी योजना ले मिलने वाला लाभ ले अवगत कराइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। भारतीय रेलवे डहार ले स्वच्छ रेल स्वच्छ भारत के तहत स्वच्छ पखवाड़ा के आयोजन करे जात हे। 2 अक्टूबर तक चलइया ये पखवाड़ा के दौरान दक्षिण पूर्व मध्य रेलवे रायपुर मंडल के सबो स्टेशन अउ ट्रेन मन म आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जात हे। ए दौरान प्रमुख रूप ले रेलवे स्टेशन परिसर, यात्री प्रतीक्षालय अउ शौचालय के साफ सफाई करे जात हे। जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण म स्वच्छ भारत मिशन इंडियन स्वच्छता लीग के तहत स्कूली विद्यार्थी आम लोगन मन ला स्वच्छता बर जागरूक करत हे। इही कड़ी म विद्यार्थी मन के संग जनप्रतिनिधि अउ शासकीय अधिकारी मन ह मेला ग्राउंड अउ चौपाटी के साफ सफाई करिन। राज्य म जानवर के लंपी स्किन रोग के अब तक कोनो भी मामला आगू नइ आए हे। दूसर राज्य मन म जानवर मन म ए बीमारी म होए के बाद छत्तीसगढ़ म घलो पशु चिकित्सा विभाग पाछू एक महीना ले सतर्क हे अउ ओमन गांव म घूम के जानवर मन के लंपी रोग ले बचाव के उपाय जानवर के पालक मन ल बतावत हे। एखर संग सीमावर्ती राज्य ले लगे गांव मन म चेक पोस्ट लगा के निगरानी रखे जात हे। ए गांव मन म पशु मेला लगाए बर घलो रोक लगा दे गे हे। दुर्ग जिला के कृषि विज्ञान केंद्र अंजोरा म राष्ट्रीय पोषण अउ वृक्षारोपण अभियान के संग ड्रोन डहार ले नैनो यूरिया छिड़काव प्रदर्शन कार्यक्रम के आयोजन करे गिस। कार्यक्रम के मुख्य अतिथि दाऊ वासुदेव चंद्राकर कामधेनु विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर एन.पी. दक्षिणकर रहिन। अपन संबोधन म ओमन किहिन कि सुपोषित भारत अभियान पाछू 5 बछर ले आयोजित करे जात हे अउ परिवार के अच्छा पोषण बर साल भर सब्जी भाजी अउ मौसमी फल खाना जरूरी हे। डॉक्टर दक्षिणकर ह एखर उपलब्धता बर बाड़ी म पोषण वाटिका ला बढ़ावा दे के जरूरत बताइन। राजधानी रायपुर म आज ले मुख्यमंत्री trophy India international badminton challenge के शुरुआत होइस। ए स्पर्धा 25 सितंबर तक चलही। अंतर्राष्ट्रीय स्तर के चैलेंज स्पर्धा म भारत के अलावा 11 आने-आने देश के बैडमिंटन खिलाड़ी भाग लिही। ए प्रतियोगिता म पुरुष और महिला वर्ग के 500 ले जादा खिलाड़ी मन शामिल होही। ए दौरान पुरुष एकल, पुरुष युगल, महिला एकल, महिला युगल अउ मिश्रित युगल मुकाबला खेले जाही। ए प्रतियोगिता म पुरस्कार राशि 15,000 अमेरिका डॉलर तय करे गे हे। स्पर्धा के आयोजन मोवा स्थित आई स्पोर्ट्स बैडमिंटन एरिना म करे जात हे। आयोजक मंडल के अनुसार पहली बार छत्तीसगढ़ म अंतर्राष्ट्रीय स्तर के बैडमिंटन स्पर्धा होवत हे। सूरजपुर जिला के प्रतापपुर थाना क्षेत्र के खजूरी गांव म आकाशीय बिजली के चपेट म आए ले दू झन मनखे के मउत होगे। उहें, तीन आने लोगन मन घायल होगे। उहें, मुंगेली जिला के लोरमी म खुड़िया चौकी तीर खेत के रखवाली करत युवक के आकाशीय बिजली गिरे ले मउत होगे। राजधानी रायपुर म पोस्ट ऑफिस म रकम जमा करे के नांव म करीब 20 करोड़ रुपया के ठगी के मामला म शामिल फरार महिला आरोपी कोर्ट म आत्मसमर्पण कर दे हे। मामला आगू आए के बाद ए महिला पाछू 15 महीना ले फरार रिहिस। जानबा के मुताबिक, ए महिला अउ ओखर पति के संग एक आने आरोपी ह खुद ला पोस्ट ऑफिस के एजेंट बताके 100 ले जादा लोगन मन ले रकम जमा करवाइस। उहें, फर्जी दस्तावेज दिन। शिकायत मिले के बाद रायपुर के सरस्वती नगर थाना म महिला के संग तीन लोगन मन के खिलाफ मामला दर्ज करे के जांच शुरू कर दे गे रिहिस। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। राज्य म अवइया 1 नवंबर ले समर्थन मूल्य म धान खरीदी शुरू, मुख्यमंत्री ह करिन घोषणा। प्रदेश म कांग्रेस, बहुजन समाज पार्टी अउ जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के कई नेता मन ह आज भारतीय जनता पार्टी म करिन प्रवेश अउ सूरजपुर जिला के खजूरी गांव म आकाशीय बिजली के चपेट म आए ले दू झन मनखे के मउत अउ तीन लोगन मन घायल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।